कोन बोलत हस? अरे मैं बोलत हंव, मैं। कोन मैं? दूल्हा डउका। बदतमीज टाइप के बात करत हस? नहीं, मोर नाम तुलाराम सियाना हे। जब ले शादी के दफ्तर खोलेंव ना, अपन नाम बदल के दूल्हा डउका कर दे हंव। हाँ, त दूल्हा डउका, मोर बेटा के शादी का होइस? तोर बेटा के फोटो जेन जेन लड़की घर में भेजवाए हंव ना, कोई लड़की नहीं दिस, बल्कि कोई दाल, कोई चावल, कोई अंडा रोटी दे हे। कहा तो आमलेट बनवा के भेजवा देंव। तोला मैं दुल्हन खोजे ल कहे रहेंव कि आमलेट बनाए ल कहे रहेंव? तोर टूरा के शादी नहीं हो सके। काबर? ओकर शकल पूरा बुढ़ऊ जैसे हे। कैसे? तोर शादी हो गे का? बेवकूफ, मैं ओकर महतारी बोलत हंव। मैं समझत रहेंव, पालक होबे, जैसे लइका पालक, गोभी पालक, पालक आलू। दूल्हा डउका। ओए। आइंदा इहां फोन नहीं करना। तो कहाँ करहूँ बता दे, उहाँ कतका बजे रहिथस? इडियट, फोन रख। Ladies first. हाँ, हाँ, बने गोठिया ले, गोठिया ले, अउ गोठिया ले। बिहनिया बिहनिया ले काकर सूरत देख परेंव। अब तो मोर पूरा दिन खराब जाही, छुछ मुहा गतर के। अरे मोर चंपा, चमेली, अनारकली, मैं फोन के सब्बो गोठ बात ला सुन डारे हंव। फेर हाँ, एक बात कान खोल के सुन ले, अगर मोर बेटा के बिहाव होही, त दानीराम के टूरी लैला संग होही। मैं वो लैला के मुंह ला तोड़ के रख दूं, समझे? अउ एक बात कान खोल के सुन ले रा, अरे मैं टूरा के बाप हंव, शादी मोर मर्जी से होही, मतलब मोर मर्जी से होही। हाँ। भारी बाप हंव बाप कथे, एक तो ले दे के एक झन टूरा पैदा करेन, मोरो नाम बुदली बाई नी। देखना, मोर टूरा चिटरू के शादी ला मैं भी ओ कन्हैया के टूरी प्रिया साथ करा के रहूं। माने, ए माने, कहाँ मर गे रोगहा हा? माने, हुकुम। माने के बच्चे, काकर कपड़ा ल पहिने हस तेहा? छोटे ठाकुर के। काबर? वो बोलथे भाई, कपड़ा उपड़ा पहने कर। त कपड़ा में बहुत बढ़िया जचथस भाई, अउ हीरो जैसे दिखथस कहिथे। आइंदा से ना ते ये कपड़ा नहीं पहिनना। हाँ, आइंदा मैं कपड़ा ही नहीं पहिरंव, भगवान कसम नहीं पहिरंव आइंदा कपड़ा। बाद में फिर मत बोलना। माने भगवान के वास्ते कपड़ा पहिन ले। एक बार तोर ससुर ह ना, अइसने मोर बाप ला बोल दिस, कपड़ा मत पहनना, 4 साल तक के कपड़े नहीं पहिनिस। हम बहुत जिद्दी परिवार के आदमी हन, बने सोच समझ के बोले करो। नहीं रे, मोर बेटा ह ना, हाँ। तोर कपड़ा ल पहिनथे, त ओह नौकर सरिक दिखथे। अउ ते ह ना, ओकर कपड़ा ल पहिनथस, त मोर बेटा सरिक दिखथस। वइसे भी मैं तोला अपन बेटा ही समझथंव। माँ। चल हट। मैं तो झूठ बोलई ला यूं पकड़थंव, यूं। नहीं रे, तोला अतिक बड़े के पालेन ना हमन हा। अतकी बड़ी माचिस के डिबिया। अतिक बड़े नहीं, अतका बड़े। बिलाई के पिल्ला रहेंव। अरे अच्छा खासा अत्ते बड़े में आए रहेंव, मोला पूरा मालूम हे। तोला तो पोनी मा दूध भिगो भिगो पिलात रहेन। हाँ, तुंहर तो कंजूसी घराना चले आथे। तुंहर चले तो सगा पहुना घलो ल चूस डारव। माने मोर बेटा, मोर लाला, हीरा। अतेक पालिश लगाए के कारण जरूर कुछ हे। वो कन्हैया के टूरी हे ना, हाँ। प्रिया हा, कतेक अच्छा दिखथे, है नी? अउ बिहाव के लायक घलो हो गे हे, त ओला बिहा के ला लेतेन, तोर का राय हे? ओके, ओके, मैं तैयार हूँ। माने बेवकूफ, मोर बेटा चिटरू बर बोलत रहेंव मैं हा। अरे, मैं तो अपन लिए समझ गे रहेंव। का हे, आदमी हैंडसम हो, खूबसूरत हो, तो अइसे अक्सर ओखर साथ हो जाथे। तोला तो मालूम हे ना, तोर मालिक ह तोर बात ल जादा मानथे, त ते बात करतेस कहत रहेंव। कोई फायदा नहीं है, कोई फायदा नहीं है। वो तो दानीराम के टूरी के चक्कर में है, लैला के। तोर मालिक जाए भाड़ में, अउ ते तो मोर आदमी हस ना। माने मोर पार्टी के आदमी हस ना। हाँ, अइसे बोल ना, सांस रुक गे रहिसे। चल, आजा। हाँ।